जाना तबे न निशा से बड़ी सुंदर एगो बात जानला कि तू आवेला भोजपुरी के गोविंदा बड़ा गोविंदा बरले बड़ा ये हमारा आशीर्वाद बा लहर घर निशा के धन्यवाद बा कि तू इतना सपोर्टिंग करे ले हां बाकी जान जा एगो लड़का एगो लड़की के प्रेम बा लड़की के लड़का के ज्यादा प्रेम हो लड़की से हां बाकी लड़की चाहत नहीं के ओ हो तब लड़का कहता का कहता अब तक का करी भैया हम तो गोली लाग गए तो हम गाना ढेर गानी ना बाकी एगो गाना बोले रहे का कि आज ना तकाल मिले चलो होने चलो तार डिमांड बा तारा के खड़ा करा देनी तू हमर छोट भाई बड़ा आगे बढ़ आ तू त आगे बढ़ गई बा लइका कहता सुनो हमरा पर कहबो ठंडा निमन लागी त नीचे मोर से खाती कह है ना हां हां खाली भाव दे हीरो हीरोइन बने के बा हां रोल करे के बा दीदी जौन होला सब उहो मन हमरा घरे मानल जाला घरे मंच पर वर्ल्ड स्टेज लाइव ड्रामा गॉड इज डायरेक्टर वी आर एक्टर जीवन एक मंच की तरह है निमन रोल करे पड़ला तो जनी हो जे ई है तहर मसरी का लाश प्रेमिका होई तहर के धोखा देले बड़ी आज तोर के दू गो प्रेमिका से भिड़ा होता रे अनुपमा हेले आओ आज भी काम करते तो होने ध्यान मत छाड़ आज तहर के दू गो प्रेमिका से मिलवा देनी जा आई है कॉलेज को हम हेडमास्टर भइल अरे पक पक प्रेमिका के कोन न लगल दे बाबा आई बात हजनी हो जे धोखा दे देली सो धोखा हो गई तब कहे हमारा तो धोखा खाना ना मिल गई कि हम का कर कि आज ना तकाल मिल अरे दोनों खाती का ना ऐसे ना हे खड़ा है से बीच हां अब दोनों जने सहयोग कर हां हां लड़का खिलाड़ी है भाई है कि आज ना तकाल अरे तनी भाव करे चूल्हा बेकार जन्म में नावे लिखे पड़ोसी बेकार जगह से लगावे लिखे वो मेहरारू बेकार दिया जेकरा में छावे लिखे और कलाकार पैसा जेकरा में भावे लिखे हां अहिर बेकार बेकार ना सजावे लिखे बाकी तनी मनी भाव अनुपमा लड़का जैसे चाहत वैसे तनी भाव हम तो कर मन लागे आशीर्वाद में गोविंदा बना दो कि आज ना तकाल मिलन बैठल ना अरे हां अपना एक्टिंग हम बात बताएंगे पहले ये अच्छा तू एक्टिंग मत हो तेरे साथ वाला का करोगे अरे बानी यही काहे सकी अरे प्यार हम करेंगे तो हमसे बाकी एक चीज के डर बाकी डर लागे सहारा बाकी डर लागे सहारा बाबूजी के जियो से यो बाघा पूरा की बाकी डर लागे सहारा अरे हे बाबूजी के तनी मनी हिल जा लोग दोनों जाने बबुआ कि प्यार हम करी हमसे
अनुपमा सहारा चंद्री पागे में काला लगा हमें जाना कि खैले बन भूखाई नहीं हां तू कह खैले बन भूखाई नहीं हां निशा तोहरे भरोसे हम आई नहीं अरे बाबू के छोड़ो गोलू रे जाके देखो तारू रहता ना मुंह घुमावत हां तो हम बहुत साहब देखे खाती खाई नहीं अरे जियो जियो जिला छपरा अरविंद सिंह जी की तरफ से अनुपमा गोलू राजा आर्या हुआ निशा से भी आशीर्वाद देंगे भैया के पद प्रतिष्ठा बन रहा है।